ଯେତେବେଳେ ନିର୍ବାଚନ ସରୁଛି ଆପଣଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ପଶୁଛି। ନିର୍ବାଚନ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ନଥିଲା। ନିର୍ବାଚନ ଯେତେବେଳେ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗଳା ନିର୍ବାଚନ ଚାଲିଥିଲା, ଆସାମ ନିର୍ବାଚନ ଚାଲିଥିଲା, ଆଉ ସେ ତାମିଲନାଡୁ ନିର୍ବାଚନ ଚାଲିଥିଲା, କେରଳ ଚାଲିଥିଲା, ପୁଡୁଚେରୀ ଚାଲିଥିଲା, ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ତେଲ ସଙ୍କଟ ଦେଖା ଦେଉନଥିଲା। ଯେତେବେଳେ ଇଏ ଯେଉଁ ନିର୍ବାଚନ ସରିଗଲା ସେଠୁ ତେଲ ସଙ୍କଟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଠିକ୍ ଅଛି, ତେଲ ସଙ୍କଟ ଯେତେବେଳେ ଭାରତ ସରକାର କହୁଛନ୍ତି, ଯେହେତୁ ଭାରତର ମୁଖ୍ୟ ନେତୃତ୍ୱ ନେଉଛନ୍ତି सरकार तांकर, तेणु सी जहाँ कहते आम पालन गोटे नागरिक हिसाब से पालन करिया आमर दायित्व। आमे प्रश्न पचारिकी आमे तेल आनीपर आउ प्रथमतः हूँ जिते मिडिल ईस्ट रे युद्धर प्रभाव ये गोटे ओडिशा भारत उपर पड़ी। भारत सब ता देशवासी को जितेबाला कौन विपद आसे, सपोज आज तेल संकट है बोली आमको समस्त को बाधुची। खाली परमाणु बोमा फोपाड़िया कथा यदि कह काली यदि कौ देश कह मु तुम देश उपर परमाणु बोमा पकेबी, तुमको से सतर्क करेंगे सरकार, केंद्र सरकार सतर्क करेंगे जे तुम तुम सुरक्षापी किए कौटे लुच किए कौटे छप कौन कर ए कथा को लेकिन एत हल्लापाला कर कौन अच्छे। विरोधी दलर कम है विरोधी करवा। जेकोसी गोटे केंद्र सरकार जहाँ गोटे नीति आणतु बा जहाँ गोटे कहले माने कथार नथा बाहर करवा, माने गोटे अर्थ को तार अनर्थ करके लोक बुझेवा कहवा ए को विपक्ष माने घेरिवा सरकार को, ये हूँ सरकार माने विपक्षर गोटे रणनीति। से किसी असुविधा ना, विरोधी लोक कहे से कथा छाड़। देश जितेबाला आम देखुं स्टेट ऑफ हॉर्मस बंद अच्छी, तेल आसुनी, आमर गोटे राष्ट्र तेल आसूला रूस कोटना कोटी तार बेरेल पिछा टंका अधिक बढ़ाई देछि। निश्चित भाव एटा भारत में तेलर जो दरदाम वृद्धि होती, जो बेरेल कंचा तेल किणा होची तार अधिक टंका दिहाई किणा होची। भारत सरकार कही जो समय आपण मैंने समस्ते जानी जानिकी अजणा हूँ नहीं, जो समय कम से कम युद्ध चली ईरान आउ इजराइल अमेरिका युद्ध, से समय पाकिस्तान तेल मिलू ना, तेल से 400-500 टंका थिला। मात्र युद्ध समय आम ये 100-102 टंका तेल किणुले, आज सामान से रेट किणुंट। ये जितेबाला युद्ध सरी जाइए पाकिस्तान अवस्था कौन अच्छी, से माने आरब कंट्री माने मुस्लिम कंट्री होगी से माने तेल क्राइसिस रे पाकिस्तान लॉकडाउन परिस्थिति केबेठू हो गलानी। तांको सरकार केबेठू तांको ब्रेक कर सारे जे सरकारी गाड़ी गुड़ा जो कम चलो, स्कूल कॉलेज माने विशेषकर ऑफिशियल गुड़ा वर्क फ्रॉम होम काम हम यापर अनेक गाड़ी घोड़ा पर लगाम लगी सरकारी गाड़ी उपर। यहाँ भारत वर्ष नाला। भारतर जो दिन ठार मोदी कहले सुना किणना, बर्तमान धर आम जदि सुना किणना, जब तुम कौच आम सुना किणबू अधिक रू अधिक किण किण, कहीं आपर जो सुना रेट कमिज से तुम कह मुंडर हाथ दे बस। बर्तमान तुम 2 लाख टका 1.5 लाख टका देकी भरी किणव, तापर गोटे वर्ष पर ए सुना रेट कमिज, बर्तमान 1 लाख टका को 50,000 होपर कौन कर। जदि तुम कौच जमी एवं विदेश यात्रा राहुल गांधी कर, अनेक लोक कहते आम विदेश यात्रा कहीं करूँ, आम तेल कहीं किणुनु, आम सुना कहीं किणुनु। मोदी सरकार गोटे भल कथा बर्तमान कहतु आपण मैंने कई विष पीयंतु नहीं, तापर तुम मोदी सरकार मना कर तुम जबरदस्त पीब पिय। सी मना कला जितेबाला कहला हूँ तुम मोदी सरकार यही कथा बर्तमान कहूना भारतवासी कई विष पीब नहीं, तापर जो विरोधी मोदी की विरोध कर विष पीदब कहीं मोदी मना कर विरोध कर विष पीबू आउ कौन। अरे भाई देशर हितपाई जितेबाला कौन सरकार बा भारत सरकार केंद्र सरकार जी आमर जदि मना करुच्ची तुम किण ना, कम चला माने कम यूज कर पेट्रोल। आजिकल तो आमर सब देखले बैटेरी गाड़ी हो गलानी, मैक्सिमम बैटेरी गाड़ी। आ भारत वर्ष में जितेबाला इलेक्ट्रिसिटी कम हम से आम सरकार को प्रश्न पचारि पारू, कारण तुम बांग्लादेश को तेल बिकुच, म्यांमार को बिकुच, नेपाल को बिकुच, अन्य राष्ट्र को आम कौन सॉरी बिजुली बिकुच। आमर देशर बिजुली तैयारी होची, तुम अन्य देश को बिक्री कर आम घेरी पारू, कारण पेट्रोल तो आम देशर आमदानी नुह, सुना तो मैक्सिमम आम देशर आमदानी नुह। तेणु सी बाहर देश उपर जो निर्भर कराई जितेबाला बाहर देशर एभली विपद देखा जाउची। चाइना बर्तमान संपूर्ण भाव में तार नागरिक मानक ईरान पलि जावाकू अनुरोध करछि। चाइना जितेबाला तार नागरिक मानक जो देश आनिया व्यवस्था करे जानवे से देशर आउ गोटे किसी बड़ हवाकू अच्छी। तेणु बर्तमान बड़ हवाकू अच्छी, बर्तमान ईरान ने बर्तमान से पुणी गोटे कौन
ଯୁଦ୍ଧଫୁଦ୍ଧ ଭଳିଆ ସ୍ଥିତି ଅଛି। ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ହର୍ମସ୍କୁ ଗୋଟେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବନ୍ଦ କରି ରଖିଛି। ତେଣୁ ଏ ଜାଗାରେ ତେଲର ସଙ୍କଟ ଦେଖାଦେଇଛି। କିନ୍ତୁ ବିରୋଧୀ ଲୋକ ଯାହା କହୁଥିଲେ ଯେ ମୋଦି ଏଡ଼େ ବଡ଼ କାଫିଲାରେ ଯାଉଛି, ତାଙ୍କର ରାଜନାଥ ସିଂ ଯାଉଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଗୃହମନ୍ତ୍ରୀ ଅମିତ ଶାହା ଯାଉଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ତ ମୋଦି ଦୁଇଟା ଗାଡ଼ିରେ ଯାଉଛି, ରାଜନାଥ ସିଂ ବି ସେ ଦୁଇଟା ଗାଡ଼ିରେ ଯାଉଛି। ତାଙ୍କର ଆବଶ୍ୟକ ଯେତିକି ସେତିକି ଯାଉଛନ୍ତି। ଆମ ମୋହନ ମାଝୀ ଦେଖିକି ବି ଗାଡ଼ି କମ୍ କରିସାରିଲେଣି। ତମେ କମ୍ କରୁନା। ତମେ ଯେଉଁ ରାଜ୍ୟର ବିଜୟ ଥାଲାପତି ହେଇଛି ସେ କେତେଟା ଗାଡ଼ିରେ ଯାଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖୁନା। କେବଳ କ'ଣ ବିଜେପି ଠିକା ନେଇଛି ଯେଉଁ ତେଲ ସଙ୍କଟରୁ ଦୂରେଇ ରଖିବା ପାଇଁ ତମକୁ? ତମେ ମାନେ ମନ ଇଚ୍ଛା ଯାଇକି ବିଦେଶ ବୁଲିବ, ବିଦେଶରେ ନାଚିବ, ଯାତ୍ରା କରିବ, ଅଧିକ ଗାଡ଼ି ଚଲେଇବ, ତାପରେ ତମେ କହିବ ତେଲ ସଙ୍କଟ ହେଇଗଲା, ମୋଦି ସରକାରଙ୍କର ଭୁଲ ରଣନୀତି। ଆଉ ମୋଦି ସରକାର ବୋଧେ ପ୍ରଥମ ମନା କରିଛନ୍ତି। ଆଗରୁ ପି ଚିଦାମ୍ବରମ ମନା କରିନଥିଲେ ସୁନା କିଣିବାକୁ, ତେଲ କିଣିବାକୁ ମନା କରିନଥିଲେ। ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ ମନା କରିନଥିଲେ। ଇତିହାସକୁ ଟିକେ ମନେ ପକାଅ, ଇତିହାସରେ ଅଛି, ଇତିହାସକୁ ଯାଅ। କିଏ କେଉଁ ସରକାର ଥିଲାବେଳେ କ'ଣ ବନ୍ଦ କରିଥିଲା, ମନା କରିଥିଲା କିଣିବା ପାଇଁ, ସେ କଥା ମନେ ପକାଅ। ଆଉ ତମେ ଖାଲି ମୋଦି କଥା କହିଲେ କ'ଣ ହେବ? ତେଲ ଆବଶ୍ୟକ ଯେତିକି ସେତିକି ୟୁଜ୍ କରିବା ଦରକାର। ସୁନା ଯଦି ଗୋଟେ ବର୍ଷ କିଣିବା ନ କିଣିବା ପାଇଁ, ହଁ ଅନେକ ଜାଗାରେ ବହୁତ କଥା ଆଲୋଚନା ହୁଏ, ଏକଥା ମଧ୍ୟ ଆମେ ବି ଆଲୋଚନା କରୁଛୁ। ଯେତେବେଳେ ନିର୍ବାଚନ ସରୁଛି ଆପଣଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ପଶୁଛି। ନିର୍ବାଚନ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ନଥିଲା। ନିର୍ବାଚନ ଯେତେବେଳେ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗଳା ନିର୍ବାଚନ ଚାଲିଥିଲା, ଆସାମ ନିର୍ବାଚନ ଚାଲିଥିଲା, ଆଉ ସେ ତାମିଲନାଡୁ ନିର୍ବାଚନ ଚାଲିଥିଲା, କେରଳ ଚାଲିଥିଲା, ପୁଡୁଚେରୀ ଚାଲିଥିଲା, ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ତେଲ ସଙ୍କଟ ଦେଖା ଦେଉନଥିଲା। ଯେତେବେଳେ ଇଏ ଯେଉଁ ନିର୍ବାଚନ ସରିଗଲା ସେଠୁ ତେଲ ସଙ୍କଟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଠିକ୍ ଅଛି, ତେଲ ସଙ୍କଟ ଯେତେବେଳେ ଭାରତ ସରକାର କହୁଛନ୍ତି, ଯେହେତୁ ଭାରତର ମୁଖ୍ୟ ନେତୃତ୍ୱ ନେଉଛନ୍ତି ସରକାର ତାଙ୍କର, ତେଣୁ ସିଏ ଯାହା କହୁଛନ୍ତି ଆମେ ପାଳନ, ଗୋଟେ ନାଗରିକ ହିସାବରେ ପାଳନ କରିବା ଆମର ଦାୟିତ୍ୱ। ଆମେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିକି ଆମେ ତେଲ ଆଣିପାରିବାନି। ଆଉ ଯେମିତି ଦଳେ ଯେଉଁ କଥା କହୁଥିଲେ ଆମ ମୁସଲମାନ ଦେଶରୁ ତେଲ ଆଉଛି, ଆଉ ଆମେ ଆଗେ କିଣିବୁ, ଆମ ଦେଶରୁ ତେଲ ଆଉଛି, ଆମ ଦେଶ ଇରାନ ଦେଶ, ଆଉ ତମ ଯେଉଁ ଇରାନ ଦେଶ ଯାଉନା, ତମ ଦେଶରୁ ତେଲ ଯାଇକି ନେଇ ଆସୁନା, ସେଠି ସାଇକେଲ ନେଇକି ପଳାଅ, ଗାଡ଼ି ନେଇକି ପଳାଅ, ଇରାନରୁ ତେଲ ଆଣ, ତମ ଦେଶକୁ ପଳା। ଏମାନେ ଯେଉଁ କଥା କହୁଛନ୍ତି, ଯାହା କହୁଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଭାରତବାସୀ ନୁହଁ, ଭାରତରେ ଶରଣାର୍ଥୀ ଭଳିଆ ରହିଛନ୍ତି, ଇଏ ଲୋକ ଦଳେ ସେଇଆ କହୁଛନ୍ତି। ଆଉ କ'ଣ? ମୁଖ୍ୟ କଥା ହେଲା ଯେତେବେଳେ ଭାରତ ସରକାର କହିଛନ୍ତି ଯେ ତେଲ କମ୍ କରିବା ପାଇଁ, ଆମେ ତେଲ କମ୍ କରିଦେଲେ ଅସୁବିଧା କ'ଣ ଅଛି? ବର୍ଷେ ନା 2-3 ମାସ କମ୍ କରିଦେଲେ କ'ଣ ଅସୁବିଧା ଅଛି? ଆମେ ଟିକେ କମ୍ ଜାଗାକୁ ଯିବା, କମ୍ ବୁଲାବୁଲି କରିବା, ଫୋନ୍ରେ କଥା ହେଇପାରିବା, ଗାଡ଼ି ଘୋଡ଼ା ଟିକେ କମ୍ ତେଲ କରି ପକାଇବା, ଏହାଦ୍ୱାରା ତେଲ ବଞ୍ଚିତ ହେବ। ଆଉ ଏମିତି ତେଲ ଆମେ 400-500 ଟଙ୍କା ଦେଇ କିଣିଲେ କେତେ କଷ୍ଟ ହେବ। ତେଣୁ ତେଲ ଯାହା ଆମର ତ ରେଟ୍ ବଢ଼ିନି, ତେଣୁ ଆମେ ଟିକେ ତେଲରୁ କମ୍ କରିକି ଖର୍ଚ୍ଚ କଲେ ଆମ ଦେଶ ପାଇଁ ଭଲ, ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ହେବ ବୋଲି ମୁଁ ଭାବୁଛି।